नमस्कार, रउआ सबन के स्वागत बा हमारे यूट्यूब चैनल में। आज हम रउआ लोग के बतावे जा रहल बानी खेसारी लाल के बारे में। जी हाँ, उहे खेसारी लाल के बारे में जेकरा के आज से 10 साल पहले कोई ना जानत रहे। एक गरीब परिवार के लड़का जेकर कहानी रउआ सब के मालूम बा, जे खेसारी लाल पहले का रहलन और आज का बाड़न। उहे खेसारी भोजपुरिया माटी के लाल, यूपी बिहार के शान। 2018 के यूट्यूब के एक सर्वे में पूरा वर्ल्ड में यानी कि पूरा देश में सबसे ज़्यादा सर्च करे वाला व्यक्ति बन गए बड़न। इनका स्थान चौथा नंबर पर बा। जी हाँ, चौथा नंबर पर। इनका आगे अमेरिका के कई सिंगर लोग इनका पीछे बा। उहे इंडिया में सबसे ज़्यादा पॉपुलर हनी सिंह, सलमान खान भी इनका बहुत पीछे बा लोग। यानी कि लोग तो हईले नहीं खे। ये बात हम ना, खुद खेसारी लाल कह रहल बाड़े। तो सुनी लोगन खुद खेसारी लाल से। आप सबको बता दूं, यूट्यूब सब लोग देखते होंगे। पूरे वर्ल्ड में, पूरे विश्व में, सिर्फ इंडिया में नहीं, पूरे वर्ल्ड का चौथा आदमी हूं मैं। अमेरिका के 6 सिंगर मेरे नीचे हैं। हनी सिंह मेरे 14वें नंबर पे हैं और खेसरिया चौथे नंबर पे है। तो सुन्नी रहो लोग, एक छोटा से गांव के रहे वाला खेसारी लाल आज विश्व के चौथा नंबर पर बाड़न। रहो लोग के बता दी, ई हमनी के भोजपुरी भाषा खातिर एक बहुत ही गर्व के बात बा। आज खातिर इतना ही। अगर ये हमारा वीडियो रउआ लोगनी के पसंद आई है तो वीडियो को लाइक करी, शेयर करी और सब्सक्राइब के लाल बटन दबा के हमारी चैनल के जरूर सब्सक्राइब करी। नमस्कार।